बीच में। देखिए, गौ माता की सेवा बहुत जरूरी है। उसके साथ जो बौलद है ना, उसकी भी सेवा बहुत जरूरी है। और उनके साथ जो बुजुर्ग आदमी आज बुजुर्ग हो गए, जो दूसरे पे अधीन हो गए, उनकी सेवा भी बहुत जरूरी है। ये कवि ने कल्पना करी है। इन बोला चादर, चादर छोटी आके सब कुछ छोड़ के जागा। हाँ, बड़ा ध्यान रखिए, शाम टाइम गड़बड़ हो जाती है। तो बुजुर्गों की सेवा इसलिए जरूरी है, जो रोड पर बाइक खड़ी कर रहे हैं, उन्हें नीचे ले दो, न्यू जलेबी वाली दुकान तो है। हैं? तुम काटोगे आवाज? हाँ, थारी काट जाएगा, तुम मत काटियो। भाई, रोड पर जो बाइक खड़ी ना, उनने सरका लो, जलेबियां पे ना डाल दो। हाँ, तो लगे रहे। ये जो बुजुर्ग आदमी है ना, इतना बढ़िया साथ देते हैं। लगे माँ का रोल तो ऐसा हो है, जब छोरे ने खिलाओगी ना, अगर कड़ पे बिठाओगी न्यू, पाछे बैठा रहेगा, ना तो वो आगे देख सकता, ना पाछे देख सकता। और बाबू, और कंधे में बिठाओगा, न्यून का भी देख, न्यून का भी देख, न्यून का भी देख। बापू की कीमत इतनी होती है, चाहे बिगड़ भी रही हो, माँ धोरे छोरा फोन करेगा अमरीका तै, माँ उसते सारी बतला लेगा। और बापू दूर तै न्यू कहेगा, छोरे का आ रहा है, माँ न्यू कहेगी, पड़्या रह, छोरे का आ रहा है। न्यू कहते फिर भी न्यू कहेगा, उसने न्यू कह दिए, उड़ा मौज ले, सुथरे डाल काम करा रहा, मैं बैठा हूँ। फिर भी इतनी हिम्मत रखेगा। लेकिन मरे पाछे जब बापू जीते जी तो उसका कोई रोल नहीं, उसका धोरा बतला नहीं था। और जब मर जाएगा ना जी, उसकी फोटो लावेंगे, माला घालेंगे, और उसकी कोई सेवा नहीं। एक भजन के द्वारा सुनिए, कवि ने बुढ़ापे के बारे में क्या लिखा है। भाई, ये जीते जी की मूर्ति है, पाछे कुछ नहीं है। बात के द्वारा क्या कहा आपका? सही है, चलो, नहीं है, सही है। बहुत बढ़िया। बताओ, न्यू कहेंगे, हम तो अपने बापू की सतरहवीं करांगे। और उसने, अरे बच्चों, हेलो, सुन लो, थारा बाबू नहीं है के? सुन लो, मैं क्या कहूँगा, थारा काम आओगी। न्यू बोल्या रे मात पिता के मरे पछे, और मात पिता के मरे पछे, आंसू टपका के के होगा? मात पिता के मरे पाछे आंसू टपका के के होगा? और जींदे जी तै ठोकर मारे, फिर फूल चढ़ावे के होगा। बालक ताके मरे पाछे, झूठ पकाए के होगा। जींदे जी तै ठोकर मारे, फिर फूल चढ़ावे के होगा, फूल चढ़ावे के होगा। नाम बता। राजेश जाखड़ जी, राजेश जाखड़ 500 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं जाखड़ साहब का, धन्यवाद। लगे रहे। इन बिना भी म्हारी महफिल नहीं जमती है। देखे, जिब थोड़ी बहुत घूंट मार ले ना, मार दो भी आ गया। अर ना रहेगा भाई साहब है, बीड़ी भी ना ले रहा। इन बिना महफिल नहीं चलती। पहली कली में म्हारा शाम की बात का ध्यान से सुनियो, पाछे के क्यों है, कैसे? कैसे? तैं ना मान्या नहीं कदे। तैं ना मान्या नहीं कदे। तेरा तिलक लगाणा ठीक नहीं। छुए कोन्या पैर कदे, फेर शीश झुकाणा ठीक नहीं। राखे सदा अंधेरे में, फेर दीप जलाणा ठीक नहीं। नाक चढ़ा के रोटी दी, फेर पिंड बलाणा ठीक नहीं, पिंड बलाणा ठीक नहीं। फेर बोले कड़वे बोल सदा रे। फेर बोले कड़वे बोल सदा रे। अरे श्राद्ध कढ़ा के के होगा? अरे जींदे जी पै ठोकर मारे, फेर फूल चढ़ा के के होगा? फूल चढ़ा के के होगा? और दूसरी कली में मेरे भाई साहब ने 200 रुपए से मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद। लगे रहे। बापू धोरै जाऊं तो समझ आजकल जो बीरबानी बापू तै माँ तै लड़ै और उननै देख कर राजी नहीं, वो घर बसाण का सौदा नहीं है। बापू और माँ तै कसूती चीज, चल माँ गेल्या लड़ ले, माँ गेल्या लड़ ले, सासू बहू है, पर उस बूढ़े नै भी क्यों लाठी दे रखी है? उसकै इसी बिठा रखी है माँ नै भी अर बहू नै भी। उसके दुखां नै रोणा हो रहा, लेकिन मरे पाछै फेर न्यू कहेंगे, ए रे बिछड़े बाद बड़ाई करते। बिछड़े बाद बड़ाई करते। तेरे बेटे पोते देख लिए। कर कर याद लाड बचपन के, पाछै रोंदे हुई, कमरा में फोटू मळ मळ धोके, ओ देख लिए, मळ मळ धोके देख लिए। दुखी करे जिंदगी भर में, दुखी करे जिंदगी भर। फिर श्राप कटा के के होगा, जीते जी में ठोकर मारे फूल चढ़ा के, फूल चढ़ा के। देखे, फिर न्यू कहेंगे, मेरा बाबू ना रहे, मेरा बाबू न्यू करया करता। अर न्यू कहा करता, न्यू कर दिए बेटा। माँ तै ना माँ, माँ तो चूल्हे में लिकड़े लाणे सिखावैगी, उस्ताद को कुछ नहीं बतावैगी। क्यों? उसकी माननी चाहिए। इस संसार में रह के बाप के धोरै बैठण में कोई बुराई नहीं है, अर बैठणा चाहिए 10 मिनट। एक बार न्यू कह दे, बाबू ठीक सै, आड़ै सारे आए हो जाए, अर एक आध दिन तक कई कई साल बोलने हो जाए। ए रे काटे दोष सदा जिनके, काटे दोष सदा जिनके, काटे दोष सदा जिनके, पाछे ते गुण गावे सैं, दुखी करे जिंदगी भर मंदिर में पत्थर लावे सैं। घूर घूर के देखणिया फोटू पे ध्यान लगावे सैं। अरे सदा उछाली पगड़ी फेरे, पगड़ी की रस्म निभावे सैं, की रस्म निभावे सैं। सदा तड़पते रहे मुस्तकबिल, ए सदा तड़पते रहे मुस्तकबिल। इब शाल उड़ा के के होगा, जीते जी पे ठोकर मारे, फिर फूल चढ़ा के के होगा, फूल चढ़ा के के होगा। देखे, जिसके मर लिए वो तो कोई बात नहीं, परमात्मा ने प्यारे हो गए। ये जवान पीढ़ी के लिए कह रहा हूं, जिनके जीवे ना, जिनके जीवे उनकी थोड़ी ही सेवा कर लो, पाछे लाडू बनाने का कोई फायदा नहीं है। उनके आगे थोड़ी थोड़ी कर दो। अरे उनका जाके में मरे, लाकड़ी ताईं बाळण का काम नहीं करना, ठीक हो जा, कोई काम नहीं लावे। अर वो आप 2-2 हजार की दारू पी के 3000 का खाणा खा जा। अर फेर भी बाबू जी न्यू कहेंगे, ए जान तने के म्हारे लिए कुछ भी नहीं किया। के कर रख्या तने? न्यू ना बेरा, अरे उसने कर रख्या जब तू होया है। सारा उसका करया करा यो। ना तो वो नहीं करे तो के काम चल रहा है, कुछ नहीं। या परमात्मा की देन है, उसके आगे सारा। आखिरी कली में शाबाश। कैसे? ए रे कर लियो सेवा। बात नहीं कही है, जींदे जी की अच्छी किस्मत थारी है। अरे इतने ना थोड़ी भी मान जाना, उस समय राजी हो जाए। अरे कर ल्यो सेवा रे जींदे जी की। कर ल्यो सेवा जींदे जी की। आच्छी किस्मत थारी सै, आशीर्वाद मिले दिल से, जो बेटा आज्ञाकारी सै। खुद अपनी संतान भला ना लागे किसने प्यारी सै। सदा अमर रहा ना कोई, आखिर सबकी बारी सै। आखिर सबकी बारी सै। ज्ञानी राम सब कुछ कह दी। ज्ञानी राम सब कुछ कह दी। ये ढोल बजा के के होता, जींदे जी के ठोकर मारे, फूल चढ़ावे के होगा। आज जाके मरे, आंसू टपकावे के होगा। जींदे जी के ठोकर मारे, फूल चढ़ावे के होगा। फूल चढ़ावे के होगा। बजा दिया करो ताड़ी। आया तो मैं स्वाद का, फिर भी किसे का ना आया हो तो भाई तले चूतर टेक लो, यो तो आई सरेगा। देखिए, अगर कंधे हो तो एक रागनी और सुनाऊं। अगलियां का, हाँ, क्या बात है। मैं तो तुमने आड़े खड़्या कसाई वर्गा लगता हूँ। कसूता वगैरह लगे, लगे म्हारे बिना भी तेरा कुछ ना है। यार परमात्मा की देन है। म्हारे किते 2 किलो माटी ला रखी है, इनके किते ला रखी है। ये नहीं है म्हारा खेल इनकी गेल है, ये परमात्मा की देन है। कल म्हारा कार्यक्रम निष्पन्न होगा लुहारी का, मोठ लुहारी, नारनौल धोरै। उड़ै भी बहुत कसूते आदमी थे। मैं न्यू मान गया, म्हारे आले उससे भी खतरनाक है। फिर भी देखिए, मनोरंजन के लिए आए हैं, मनोरंजन आपका करेंगे। हरियाणा की सुपरस्टार, बहुत ही बेहतरीन, जिसका सारे का नाम हो लिया, हॉलैंड, पोलैंड, लीलैंड, आज गोवाना लैंड से सीधा प्रसारण है इनका। और मनोरंजन तो जरूरी है आप लोगों का, और भरपूर काम करेंगे। आओ जी, बहुत बहुत धन्यवाद करते हैं मैडम रेनू सोहरियान। आओ जी, राम राम करना आए थे। मन्ने कह देता, मैं कर देता। चलिए ठीक है, मैडम रेनू सोहरियान आपके बीच में। गुंजाइश कोन रही, न्यू नहीं के कर देता। रोला यूं हो रहा है ये। पूरा बुढ़ापे का दौर आ गया। इतनी बार कड़ा लावा था ये। जो इस हरियाणा का सामान सारा है ना, जो भी सामान हरियाणा में पैदा हुआ, पहले हमारी दुकान में आवे है, फिर हम डिस्ट्रीब्यूट करते हैं, इधर उधर चली जाती है। ये हमारी शिष्या है और इननै भी हम, म्हारा फार्म हाउस है, उड़ै सिखा के जब ल्याऊं। जै उड़ै नहीं पास करूंगा, आड़ै भी कोन्या हो ये। और करनी पड़ रहे हैं भाई। बहुत ही बेहतरीन कलाकारा मैडम रेनू सोरियान। मेरे में राजन, राजन कई बार होगी। हेलो, हेलो, बीड़ी देनी है? हेलो। यो पाछले साल का रह रहे यार। Hello, hello. इबके ना इसने गंडरिया की जगह दाबेंगे, इसे इसे घणे और होंगे। Hello, hello, hello. Hello, hello. Hello, hello. भाई, ये जुण से भाई पाछे खड़े ना, बैठ जाओ, बैठ जाओ रे, बैठ जाओ, नहीं फिर आगे तो बिठाना पड़ेगा। बहुत ही आदर व मान सम्मान के योग्य श्रोतागण, मेरी आवाज को सुन रही माता शक्ति, साउंड मास्टर जी, कैमरामैन और स्टेज पर सभी उस्ताद लोगों को, उस्ताद कलाकारों को मैं रेनू सुराण सबसे पहले राम राम करती हूँ, नमस्कार करती हूँ, प्रणाम, राम राम जी। क्या बात है, ओ देवर तू भी राम राम ले ले, ले ले। भाभी इतना प्यार से दे तो ले लेनी चाहिए। राम राम, राम राम ले लेनी चाहिए। पूरे तो सारे स्वाद बैठेंगे। आइएगा, ये गौ माता का बहुत ही अच्छा कार्यक्रम। हाँ, नुकर राकेश उरा बुला दे, तेरे तो गोडा मां की बैठ जिया, हैं? समाई ना होंदी किसे कभी। आइएगा, गाना बजाना बहुत दूर की बात, एक तो रागनी गीत भजन सीख रखे हैं, वही दोहराने की कोशिश करूंगी। और जाने अनजाने में कोई गलती हो भी जाए तो अपने कलाकार समझ के माफ कीजिएगा, क्षमा कीजिएगा। मासी जी ने रागनी भजन गाए, बहुत बढ़िया गाए, अच्छे गाए। एक रागनी अरे बस भाई, धार ले लियो तो। फूल सिंह और नौटंकी की किसे से प्रेमी श्रोताओं, आप फरमाइश मासी जी ने करी उसकी तो। प्रेमी श्रोताओं, जब उसे फूल सिंह की शादी हुई और जब फूल सिंह की बहू गांव में आई, ये जैसे याद आके बैठे हैं ये देवर जितने भी। तू तो देवर कोनी बेटा, तेरे तो मौसी लागूं हूँ। तेरी मेरी जोट नहीं मिली, तेरे पापा ने बुला ले, उन्हें दे दे जगह। यो काका के तेरे पापा है, भाई है। दोनों भाई इकट्ठे जवाब ले ले हो। आइएगा, वो फूल सिंह की बहू कैसे गाँव में आई और कैसे कैसे उसके बारे में के के जिक्र होया। जब ईश्वर के देखने गए, बोला, भाई, भाभी के हैं? बोला, एमडी सौदा है। हरियाणा में क्या है ना, तो कैसे एक रागनी के द्वारा ये बताया कि ये वीडियो लगा लो, मैं फूल सिंह की बहू हूँ। और तू मेरा फूल सिंह। और कैसे राग ने के बता दिया। उधर स्कूल पा जा। बहू सुथरी से, बहू सुथरी से, फूल सिंह की कती चाल। ये बताओ, थारे फूल सिंह की बहू तो पसंद आई है? ओहो। फिर तेरे साथ कैमरा ना लड़ दिया भाई का। आराम से बैठ जा। कोई देखण ने, कोई देखण ने आ जाइयो, ज्ञान का बाड़ा से। कोई देखण ने आ जाइयो, ज्ञान का बाड़ा से। बहू सुथरी से, बहू सुथरी से, फूल सिंह की कती चाल। झूठ ना बोलूं, मैं सच बताऊं यारो। झूठ ना बोलूं, मैं सच बताऊं यारो। सारे दिन में मन्ने जेल ते न मत जा मारो। महफिल में। क्या बात है, देखो, यो मन्ने देख के कितना राजी हो रहा है, हो रहा ना? अगर घर आली बोल पड़े ना, तो कौन नहीं बोलेगा? एक नहीं बोले, कुंडी तोड़। क्योंकि दूसरे के कोई लग इतनी अच्छी कोई भी हो। अच्छा, ये लुगाई साथ ना बोल, मेरे साथ बोल। हाँ। क्या बात है? तेरे साथ तो बोलो, बोलो नहीं। ताऊ, ओ ताऊ, 10 का तो लॉलीपॉप भी कोना आंदा, 10 का ठाए खड़्या है। इनकी शक्ल तो 10 रुपये की कोनी, जो तो 10 का दे देंगे। अरे वो इतनी वार ठाए खड़ा रहा ना, मन्ने न्यू लाग्या थोड़ी वार में बीत लेगा, इतनी वार ठाए खड़ा रहा था। 10 का नोट तो इसा न्यू खड़ा करके दे है, अक अगला का सामान ना उठ दो। हाँ। कोई ना, पाछे तन्ने चटा दूंगी। इतने देख, कितने चिंता में है, अपना लिपस्टिक ना फैल गई। एक बात बता, एक बार आप उठ लो जी, आप उठ लो। अरे उठ ले, उठ ले यार, उठ ले। पाछा मेरे कानी कर ले, मुंह ना कर ले। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो फूल सींग का साड़ा है। एक काम कर दिए। ओ सलमान खान, सुन तो ले। ये 10 रुपये उल्टे ले जा। पजामा में का सामान दिखा, अच्छा ले आइए। हैं? आदरणीय सभी ने 600 रुपये से मान सम्मान दिया, सभी का तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। और आदरणीय कृष्ण गांव से लीला जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं। आदरणीय सुरेश जी कृष्ण गांव से 100 रुपये से आदर मान सम्मान करते हैं। धन्यवाद, धन्यवाद। हाँ भाई, हेलो, ओ भाई, अरे इसने को पहलवानो, अरे जब इतना सुथरा माणस नाचण लाग रहा, तेरे काले चूतड़ा ने कौन देखेगा? जा तू। तो देखता है नहीं, एक आधी बार करे, देख रे भाई, मत पकड़ गए। कोई बात ना, और तुम्हें दे दूंगा, पकड़े रहिए। काला हो गया भाई, ये ना होगी, मरवाऊंगी। घरां सीधा रोला होणा, यू के लाग रहा। राजेश जाखड़ 500 रुपए से मान सम्मान करते हैं। राजेश ब्रांड से प्रधान जी 500 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। देखो भाई, पैसे दे के अर निकल जाया करो। आड़ै फिर औरां का हो गया तो मजा नहीं आओगा। कार्यक्रम इसे ढाल के चला दिया है, पहले मूतण नहीं उठण दूंगा सामने। कैसे? लोगों से सुना है, किताबों में पढ़ा है, लोगों से सुना है, किताबों में पढ़ा है। अरे सबने यही कहा है, सबने यही कहा है, प्यार करने वाले कभी मरते नहीं, ओ, मरते नहीं, जो मरते हैं वो प्यार करते नहीं, जो मरते हैं वो प्यार करते नहीं। जिन्होंने भी 100-200 रुपए से मान सम्मान दिया, सभी का तहे दिल से धन्यवाद। और ये जितने भी कैमरा वाले लग रहे हैं, तो हमें थोड़ा सा देखिए मारता भी। और दूसरी कली में, बोला भाई, अगर तेरे को साली है हमेशा वर्गी सुथरी, एक नंबर का पक्का माल है, तो मेरा भी तो ब्याह करवा दे। और कैसे? तीसरी कली, कैसा? भजन ज्ञान सागर, बहुत ही अच्छा यूट्यूब चैनल है हरियाणा भजन ज्ञान सागर। ये 2-4 दिन में सारा यहाँ का प्रोग्राम सभी कलाकारों का सोशल मीडिया के माध्यम से आप लोगों को देखने का मिलेगा। इस चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब पक्का करें। न्यू लगा लियो, यो मेरा लाइक का चैनल कर दियो। तब तो हमारी दावत है। शेयर भी कर दिए, लाइक भी कर दिए, अब कमेंट भी कर दिए, देवर तो। हाँ। हेलो भाई, एक तो ये भी कलर डालो, ये भी कलर डालो, ऐसे भी चलाना होगा इनका। और हमारे बीच में डॉक्टर स्वदेश कबीर स्वामी जी महाराज अपना कीमती समय निकाल करके हमारे बीच में पहुंचे हैं। नंदी गौशाला में पहुंचने पर उनका हार्दिक स्वागत करते हैं। उनके साथ पवन जी, सुरेंद्र जी उप प्रधान बड़ौत, राजेश बागड़ी, राजू, अशोक बंजारा जी, ये सभी हमारे बीच में पहुंचे हैं। इनका तहे दिल से धन्यवाद करते हैं। डॉक्टर स्वदेश कबीर स्वामी जी, स्वामी जी का गौशाला में पहुंचने पर स्वागत करते हैं। बोलो गौ माता की। और अमन उर्फ सुखा गोहाना से 51,000 रुपए का दान देते हैं भाई गौशाला में, जोरदार तालियां। इन्हीं के साथ है, स्वामी जी के साथ आए हुए हैं अमन उर्फ सुक्का जी, 51,000 से मान सम्मान करते हैं। कितने दिए हैं? 51,000। चमोला बना दूं? दिए रे एक चमोला। हेलो, गोहाना नगरी जुग जुग बसो। हमारे भाई साहब अमन उर्फ सुखा इस गौशाला में 51,000 रुपए तो गौशाला में, और म्हारे ताईं एक एक मूसां की गोली। ये अमन भाई साहब हैं, जोरदार तालियां से स्वागत करें। एक करया सभा में दान नगर में, आग करियो जी, दान ते नहीं करेंगे, घर हो, दान ते नहीं करेंगे, जिस घर हो। अच्छा। अभी आपके सामने हमारे डॉक्टर साहब आपको फोन पर संबोधित करेंगे। 1-2 मिनट शांत होकर उनकी बात सुनना। डॉक्टर अरविंद शर्मा जो हमारे मंत्री जी हैं, आज अभी आने में थोड़ा विलंब है और अभी संबोधित करेंगे। 1-2 मिनट आप शांति का दान दीजिए। तुम पाछे हो जाओ। उसका वो करवा दो ना। स्पीकर ऊपर उतना इसका, ऊपर, ऊपर साइड पाओ इसका। वो कर, अरे ओपन कर दो, ऊपर साइड पाओ स्पीकर है। अरे जरा डायरेक्ट उसमें लीड लगवा दे ने, मिक्सर में लीड लगवा दे डायरेक्ट आउटपुट में। आज मेरे को थोड़ा सा जल्दी होगी, मुझे एक कारणवश जो है मुझे जाना पड़ेगा। मैं फिर किसी दिन चक्कर लगाऊंगा, लेकिन मेरा लाड जो है नंदी गौशाला की कमेटी और मैं जो नंदी गौशाला के लिए जो सेवा कर रहे हैं, उन सब के साथ मेरा बहुत बहुत जो है शुभकामनाएं। और भाई माननीय मुख्यमंत्री नायब सिंह सैनी जी, उनकी जो ये नीयत, उनका ना दिल से चाव है कि भई कोई भी गोवंश जो है तंग ना हो और गोवंश सड़कों पर ना घूमे, गोवंश सड़कों पर ना घूमे। इस सब के लिए हम सब ने मिल करके काम करना है। और मैं समझता हूँ कि हम सब मिल करके इन चीजों को आगे बढ़ाएंगे। कोई भी आपकी मांग है, कोई भी मांग है, तो मुझे बताओगे, मेरे से मिल लेना, मैं पूरी पूरी आपकी मदद करूंगा। आपकी जो है नंदी गौशाला के मान सम्मान में कोई कसर नहीं आने देंगे। मैं सभी साथियों का आज इस मौके पर फिर से धन्यवाद करता हूँ और शुभकामनाएं देता हूँ संक्रांत की। फिर से आपको बहुत बहुत बधाई। कल लोहड़ी की आज संक्रांत है, आप लोगों को बहुत बहुत शुभकामनाएं। कोई भी आपका काम हुआ, कोई भी गौशाला से रिलेटेड, नंदी गौशाला से रिलेटेड कोई भी समस्या हो, उसको बता देना, उसको पूरा करेंगे। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद करते हैं मंत्री साहब का, आपको संबोधित किया। और इस गौशाला में जो भी प्रधान जी मांग रखेंगे, चाहे वह 20 लाख की हो, चाहे 30 लाख की हो, उन्होंने न्यू कहा, भाई हम जो भी कुछ बनवाओगे वो उसके लिए तैयार रहेंगे। दो जोरदार तालियां बजाइए मंत्री साहब के नाम से। हाँ, और मेरी भी मदद कर देंगे। हाँ, पाछे कर देंगे। हाँ। चलिए, आप 1 मिनट में बात करूंगा। महाराज ने इतनी खड़ी हो। रानी कोनी आवे घरे। हैं? आजकल इतनी चाल नहीं, कोनी, चला के आई। हंसा ही ले। क्या हो गया? हैं? और ठीक ठाक। बहुत बहुत धन्यवाद करते हैं डॉक्टर अरविंद साहब का। एक आपके हल्के के, पूरे हरियाणा के चहेते, जिन्होंने सबसे बढ़िया, किसी भी गौशाला में कमी नहीं रहेगी, लेकिन इस गौशाला के लिए स्पेशल ये कहा, भाई 30 लाख ताईं ना कोई दिक्कत नहीं है। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, जोरदार तालियां बजाइए मंत्री जी का, धन्यवाद करते हैं। आइए, चलिए, आपके बीच में हरियाणा की बेहतरीन रेनू सोराण। हरियाणा क्यों स्वाद सा? मैं दुर्गा है, करे सब ने। इन नबी में दुर्गा आवे है। हट जा तू। हाँ, दूर ले। मुन्ना सा इतना भारा मार रहा, संदूक ठाणी दी। भाई। हाँ। कोई ना, बैठ जा तू। अशोक दयाल जी, हमारे भाई साहब अशोक चहल जी, गांव मुंदपुर से 21,000 रुपए तो गौशाला में देते हैं और 500 रुपए पार्टी के नाम से देते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। भजन तू काल तो कोटी ले आया, इतनी हाण में उठण भी लाग गया। 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। इसा काम हो गया, एक बूढ़े कै कब्जी होगी, एक बूढ़े कै कब्जी होगी, और वो उस कब्जी में उसका देहांत हो गया। और एक रिश्तेदार लाग गया बूझणे, अरे ताऊ क्यूकर मरया, बताओ ने। बोला, भाई के बताऊं? बोला, बता दे ने क्यूकर। बोला, भाई कब्जी होगी, मर ए गया पर लींडी नहीं लिकड़ी। इसा सौदा है यो। अभी आपके सामने रेणु सोरा। देखिए, इस रागनी में एक सुंदरता की तारीफ की गई है और चौथे कली में कैसे कवि ने प्रेम छोड़कर मैं भी बोलता रहा करूँ जी, मैं भी इसके। रहण दे, तीसरे तेरा अकेले हफ्ता भी चलता हो। टाइम पास करा, कर जो। हाँ जी, क्या बात है, बहुत मान सम्मान दिया, धन्यवाद। चलिए, चलिए, आपके बीच में हमारे बेटे महाराज जी एक रागनी की फरमाइश कर रहे हैं। हमारे बेटे रौनक राकेश कलोइया आपके बीच में सुनाओगे एक रागनी, उसके बाद कार्यक्रम जमा, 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 जमा। हाँ, एक रागनी। पिताजी के रहूं चरण का दास। एक लाया रह जल्दा रे। हाँ, पंडित जी कह रहे हैं। तो सबसे पहले जितने भी नौजवान बुजुर्ग आदमी और मेरी मातृशक्ति, मातृशक्ति तो कोन्या आई, हम ल्या रहे हां दो तीन, सभी को रोहतक राकेश किलोया की तरफ का हाथ जोड़कर राम राम। इतनी सूखी राम राम, हमने बेरा है रौनक लेता है, राम राम। या अगर राम राम। एक भजन का, रागणी का मौका दिया, बहुत बहुत धन्यवाद करते हैं इस गौशाला का। हर साल की भांति गायक राकेश किलोया एंड पार्टी हमें इनवाइट किया, बहुत बहुत धन्यवाद करते हैं मनोज का, हमारे प्रधान जी हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं भाई का, यहाँ पर बुलाने के लिए। बार बार आप जैसी हस्ती मूर्तियों का दर्शन करवाते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं भाई का, बहुत बहुत धन्यवाद। और कैसे एक भजन में देखो लोगों, हर चीज हो जाया करे, हर चीज में एक सत होया करे, एक सच्चाई होया करे। अगर उस सच्चाई ने नहीं पछाणोगे तो यार जिंदगी कुछ नहीं रहेगी। बस उस सच्चाई के ऊपर आज या पूरी जिंदगी टिक री है। आजकल तो छोटे ते लेके बड्डे भी झूठ बोल रहे हैं, तो ये सब तै बहुत गलत बात है यार चीज। झूठ मत बोलो, सच बोल के, चाहे अगला 100 बार उस चीज ने गलत मानता हो, लेकिन सच बोल दो भाई। मुंह पै कहना, सुख में रहना। कैसे एक भजन में, एक रागणी में कैसे क्या दर्शाया कवि ने, क्या बताया? और सत की बांधी मिले लक्ष्मी, लोगो मतना छोड़ो सत ने। के सत की बांधी मिले लक्ष्मी और मतना छोड़ो सत ने। और इंसानां पे करा दिए रे, और एक एक काम वक्त ने। ओ सत की बांधी मिले लक्ष्मी, मतना छोड़ो सत ने। इंसानां पे करा दिए रे, एक एक काम वक्त ने। और इंसानां पे करा दिए रे, एक एक काम वक्त ने। देखो लोगों, बखत बखत की बात हो जाए, बड़े बड़े राजा, बड़ी बड़ी हस्ती होई, बखत पे सारे काम करने पड़े, हंसना भी पड़ जाए, रोना भी पड़ जाए। पहली कली में कैसे क्या दर्शाया कवि ने, क्या बताऊंगा? ओहो, बहुत अच्छे। और एक बखत पर राज मिला, सुनो हरिचंद की कहानी। और एक बखत में रूखा पड़ गया, कोन्या सत की बाणी। और एक बखत में तीनों कट गए, लड़का राजा रानी। और एक बखत में भरना पड़ गया भंगी के घर पानी। और एक बखत में भरना पड़ गया भंगी के घर पानी। आंसू ते पड़े दूध फूटने, और आंसू ते पड़े दूध फूटने। मेरे इसी हाँ, पक्का। पक्की बात होगी। ये मेरे मामा जी श्री गुलाब जी 500 रुपए से भांजे का मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद। ये मेरे ताऊ जी जल्ले कटवाल इस रागनी पर खुशी होकर 100 रुपए से मान सम्मान करते हैं बेटे का, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और ठीक है, मेरी ना मोबाइल की। ये ये मेरे अंकल जी 50 रुपए से बेटे का मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और देखो, अपने भाई हैं, न्यू कहवैं हैं सरपंच लोग क्या नहीं करता यार, इतनी तक सरपंच लोग रहा होता भाई, एक बार भेज दियो भाई। कैसे? दूसरी कली में क्या दर्शाया? कैसे? और एक बखत में नल राजा की खेल री थी फुलवारी, और एक बखत में बांसी बनके नल की हवा बिगाड़ी, और एक बखत में दमयंती के थाले कर मैं हारी, और एक बखत में इसी सवादी बण मैं काटी सारी। अरे एक बखत में इसी सवादी बण मैं काटी सारी। सोचे कुछ और करते कुछ, अरे सोचे कुछ और करते कुछ, अरे इसी मार दे मत। मेरे बड़े भाई कुलदीप मोर पापड़ा, फार्म ट्रैक एजेंसी है इनकी, आपके अपने गोहाना में 100 रुपए से भाई का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और लोगों, तीसरी कली में देखो, हर चीज, सारी चीज सुनी है, हर चीज आपने करनी पड़े है। पुराने पुराने वक्त में इतनी बात हुई कि रांझा ने कुछ मिल गया, प्यार प्रेम कहानी बदल गई, कुछ मिले कुछ रह गए। ये हमारे यूट्यूब चैनल भी आप आए हुए, सब रिकॉर्डिंग करे हैं। हमारे चैनल हरियाणवी भजन ज्ञान, जो आपने ये रागनी बाद में तो पूछे जा भाई, वा रागनी कित गई, तो ये चैनल है हमारे हरियाणवी भजन ज्ञान, गायक राकेश गिलोइया, एचआर रागनी, ये सभी चैनल, इन पर आपको रागनी मिलेगी। कैसे? तीसरी कली में दर्शाया। और एक बखत पे राजा, एक बखत पे राजा, और एक बखत पे हीरो रांझा, रांझा पीर बनाया। और एक बखत में परी की गेल्या ब्रह्म फकीर बनाया। और एक बखत में छुट्या द्वारा ब्रह्म फकीर बनाया। एक बखत में बाली ला दिया, सर का चीर बनाया। देखे देखो लोगो, आपकी सुनी सुनाई रागणी, कईयां ने सुनी होगी, कईयां ने नहीं सुनी होगी। ये बात ही खत्म होगी। नए नए लेखक लिखे हैं, हर चीज लिखे हैं, लेकिन ये बात नहीं मिलती। ये मेरे बड़े भाई करमवीर फौजी 50 रुपए से भाई का मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद, धन्य धन्यवाद। और मेरे अंकल जी कृष्ण मैसवाल 100 रुपए से बेटे का मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद, धन्य धन्यवाद। और वो आखिरी तो तोड़ो यार, कैसे कली में एक एक चीज लिख रखी, कैसे क्या दर्शाया? और एक बखत में पाड़ा पड़ जा, एक में पड़े जा घोड़ा, एक बखत में हंसना पड़ जा, एक में पड़े जा रोना, और एक बखत में जागू रहना, एक में पड़े जा सोना, और एक बखत में मिली बरेली, एक में मिला बरोड़ा। यो मेहर सिंह ने बखत सेध गया, यो मेहर सिंह ने बखत सेध गया। पड़ पड़ रोया कहते हैं। ये मेरे बड़े भाई राजेश बरहाना से 200 रुपए से भाई का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। अच्छी लगी हो तो ताली जरूर बजा दो। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद। ये 51,000 रुपये अमन और सुखा गौशाला में दिए, 500 रुपये पार्टी को देते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं। कहाँ है अमन? अरे बेटा, ले मैं माला घालूंगा, छोटी सी उम्र में घणे पीछे लाग गया जी। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। गुरुजी का भी बहुत बहुत धन्यवाद, हमारा इस सभा में आए और मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद करते हैं गुरुजी का, धन्यवाद, धन्यवाद। बलराज सरपंच गामड़ी से, अगर कहीं आवाज सुनता हो तो स्टेज पर आ जाए। ये हमारी फरमाइश है, सरपंच साहब आ जाओ। आप भी पुराने सरपंच रह रहे हैं, क्या हो गया उतरे और हाथ? न्यू करो सरपंच साहब। आ जाओ। सरपंच तो वैसे तो गांव का मुखिया होता है। बिलक साहब, न्यू ना करे। देखो भाई, वैसे तो सरपंच गांव का मुखिया होता है और घणखरे न्यू भी कहते हैं, देखे रे, सरपंच गांव का बाबू हो है। कह्या करे ना घणे, सरपंच गांव का बाबू हो है। मैं तो 7 साल रह गया, मेरे तो किसी ने बाबू नहीं कही, जो प्रेम देण लागे, यू गया छोरी तो साला। कोई नहीं मानता, इतना कसूता खतरनाक काम हो रहा है। आइए, अब आपके बीच में मैडम, सरपंच साहब आ जाओ, मैडम अमीषा पुनिया।